गुड़िया गोरखपुरिया कह दे चाहतनी जे ई कर बहिन शुद्ध इतना अश्लील वीडियो बना रहल बिया, इतना अश्लील वीडियो जा मुँह दिले उल्टा सुल्टा आ ही रहल बा। भाई लोग तू ही बतावा, इतना मतलब शादी ब्याह के जोन बाटे ना, माने जोन छुपा लुपी कल जाला तौन उस सारा जोन बाटे को हस्बैंड मतलब डाल देला बा यूट्यूब पर। माने कतई सही बा, तू ही बताओ भाई लोग। और हमार वीडियो पसंद पड़े तो प्लीज़ लाइक करो, यूट्यूब का गंदा फैलाए में हमारा यूट्यूब के सफाई करे में, ठीक ना। इस सारा मतलब टोटल वीडियो गलत डाला ताटे। बताओ ये कौन बात भइल? हर वीडियो में माने सीना पर हाथ धो के आ कुछ देखावता, वो बताइला जो तनी पर्सनल चीज़ बा का करिए कनी के तंग कर दिल बड़ा से, ऐसे हमारा ये वीडियो बनाए पड़ता। तो हम कह देवे के चाहता नहीं जो ऐसा वीडियो अपलोड बनावल छोड़ दे भाई। है काहे जे तू लो नया अगर रहता लो यूट्यूब पर तो अगर बनता लो तो चलो एगो बात रहा जो बनाओ तो लो अपन हिट हो गए, मगर तू तो सब्सक्राइबर पूरा फुल हो गई बा, तार हद से भी ज़्यादा वाच भी पूरा हो गल बा, अच्छा खासा अर्निंग भी आ रहा बा। 2-4 दिन पहले भी भैया का हम देखला नहीं वीडियो जे गूगल पिन भी आ गई बाटे। तो ये सब साला एगो डले बाटे माई फर्स्ट ब्लॉग इतना ज़्यादा वायरल हो बा, हम देख के जरूरत नहीं कि मैं सारा जौन जे थंबनेल पर लगैले बा एकदम महा घटिया बा, यकीन नहीं के भाई। तो प्लीज़ माई फर्स्ट ब्लॉग जाके आ गुड़िया गोरखपुरिया के वीडियो देख लो। तो हम कह दे चाहिए सारा जितना भी अश्लील वीडियो बनाते सन अपन अपन मेहरारू को अंग भंग देखा के वो सारा संग के हम रेलैया हम करते रहे, अगर ढंग से ना तू लोग वीडियो बनैबलो तो कैसन बानी आप लोग ज़रूर बताइए। और हमारा वीडियो कहाँ से देख रहे हैं प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताइए। और बाकी सब ठीक है और मिलेंगे किसी नेक्स्ट वीडियो में, मगर सुधरेंगे नहीं ये लोग तब तक हम रेलैया छोड़ेंगे नहीं। तो इसलिए मैं चाहता हूँ कि आप इतना लाइक शेयर कीजिए और जो अश्लील वीडियो बना रहे हैं उनके तक हमारा वीडियो जाए। जय हिंद, जय भारत।